योगदा गकर रूपो गम्भीरो गणेशो गणवन्दितः गणनीयो गणो गण्यो गणनातीत सद्गुणता गगनादिकसुत गंगासुतो गंगासुताचिता गंगाधर प्रीतिकरो गविषेयो गदापहः गगनादिकसुत गंगासुतो गंगासुताचिता गंगाधर प्रीतिकरो गविषेयो गदापहः गदाधर्म को गजपद्यात्मक कविपदत गजास्यो गजलक्ष्मीवान् गजवाजिरथा प्रदा गदाधरनु तो गजपद्यात्मक कविपदत गजास्यो गजलक्ष्मीवान् गजवाजिरथ प्रदा गंजानीरत शिक्षा गणितज्ञो गणोत्तमः गण्डदानाचितो गन्ता गण्डोत्तरसमाकृतिः गगनव्यापको गम्यो गमानादिविवर्जिता गण्डदोषहरो गण्डप्रमद कुन्दलः गतागतज्ञो गतिदो गतं मृत्यो गतो भवः गन्धप्रियो गन्धभावो गन्धसिन्धुरवृन्दगः गन्धादिपूजितो गव्यभोक्ता गङ्गादिसन्मुखः गरिष्ठो गणदिग्वहनो गरलिपोषणः गरिष्ठो गर्जितारवाहो गभीरहृदयो गर्गी गलत्पुष्टहरो गर्भपदो गर्भार्धरक्षक गविष्ठो गर्जितारावो गभीरहृदयो गदी गलत्पुष्टहरो गर्भप्रदो गर्भितः गयेतो गया श्राद्ध फलश्चोदयात्तिव गदाधरावतारी च गन्धर्वनगरार्चित गन्धर्वगानसन्तुष्टो गरुडाग्रजवन्दित गणागणसमाराध्यो गणस्तुतिसाम्यधिः दत्ताभनाभिर्गव्यूतिः खतुन्दोदभस्तिमान् गर्हिताचारदूरस्य गरुडोत्पलघोषिता गजारि विक्रमो गन्धमूषवाजी गतसमः गवेषणीयो गमनो गहनस्थमुनिस्तुतः दवयच्छी गन्धकभिद्गह्वरापथवारणः गजदन्तायुधो गजद्रिपुघ्नो गजकर्णिकः गजचर्मामयच्छेता गणाध्यक्षो गणाचितः गणिकानर्तनप्रीतो गच्छन्दन्धफलीप्रियः गन्धकादिरसाधीशो गणकानन्ददायक गर्भादिजमुत्पत्ता गण्डकी दाहनोत्सुक सारा गण्डूषीकृतवाराशिक गरिमानखिमादिदः गवाक्षवत्सो धवासी गर्भितो गर्भिणीमुतः गन्धमादनशैलाभो गण्डधेरुन्दवि
विक्रमः गदितो गद्गदारावः संस्तुतो गपरिपति तत्परतिगतिगतवीर्यो गतगीतो गदितागव गरं हनीय गुलाभावो गन्धाधिकशुचिप्रद गणनातीत विद्याशे बलायुष्यादिदायक एवं श्रीगणनाथस्य नामस्तोत्रं शतम् पठनाच्छ्रवणात् पुंसां श्रेयः प्रेमप्रदायकम् पूजां ते यः पठेन् नित्यं प्रीतः सन्तस्य विघ्ननात् कामयते कामं तं शीघ्रं प्रयच्छति दूर्वयाभ्यर्थयन् देवमेकविंशतिवासरान्तरम् 21 वारं यो नित्यं स्तोत्रं पठेद्यदि तस्य प्रसन्नो विघ्नेश सर्वान् कामान् प्रयच्छति गति श्रीगणपतिगकामं तं शीघ्रं प्रयच्छति दूर्वयाभ्यर्थयन् देवमेकविंशतिवासरान्तरम् 21 वारं यो नित्यं स्तोत्रं पठेद्यदि तस्य प्रसन्नो विघ्नेश सर्वान् कामान् प्रयच्छति इति श्रीगणपतिगकामं तं शीघ्रं प्रयच्छति।